पता नहीं सट्टा के तो पैसा लेवे के नहीं मिल गइल बा लेकिन उ सट्टा के पैसा हमरा मिल गइल बा पहले ही तोरो विदाई करे के बता मलिकार का नहीं देवे के ना हम ही तार विदाई करो ऐसा के विदाई नहीं आ गइल बा लेकिन बबुआ अगर हमरा जवाब के अगर जवाब तू दे देले होइबे सवाल के जवाब तो हम कहत नहीं मंच के माध्यम से कि तारा के अपन कुली सट्टा के पैसा तारा के देंगे हम चल हाला मत करो चक बहादुर हम छेछरा का जरा छेछरा ना बनिले ठीक बानी सब छुदारा एगो बर के बड़पन हो बर लेखा रहल आई लोग जवन हो तवन चिन्हा लेलो सब साधु ऐसने ब्राह्मण लोग पूजाला हां सुने के मिलल हो आ ऐसने ब्राह्मण लोग का पिटाइबो करेला अच्छा ओमन बाबू हम का सुमिरन में कहने हैं इनकरा के कि हमरा के पिटाए उठाए सब के निहार देल हन कुछ तो हम कहले हो कि तो केहू साबित कर देबो हम क्वेश्चन कुछ रखले बने ओकर जवाब ना मिलल ना रात भर के कहत नहीं पहले अपने पिताजी के तू गुरुजी मानत रहल हीरो हीरो गिनी जी वहाँ के तू पिताजी के गुरुजी या पिताजी सब मानत रहो आज प्रोग्राम के लालच से 2-4 महीने से सुदर्शन यादव जी के तू गुरु कहता रहो लेकिन तरह से कहता नहीं कि पिताजी के तो स्वर्गवास बाने वहाँ के हम कोटि कोटि बार नमन करब के आशीर्वाद हमरो पे बनैले रखे वहाँ के तो जोरे ना रहे वहाँ के कलाकार जे रहनी को जोरा कहाँ रहे लेकिन जे कहा कि तू एक घड़ी गुरु कहता रहो वही उनकरा लगे फोन लगा के 2-3 गो क्वेश्चन पहले मैंने पूछल रात भर के समय देता नहीं सुदर्शन यादव से अगर वो बता दिए तो सट्टा के पैसे तरह के दे के जाए अगर ना दे के कोई नहीं तो फिर कमलेश बाबा नाम ना ये हमार चैलेंज बा पा भरधनी पाना पूजो करना करे के बाबू एगो जवन 12 वही में रहो एगो झलवा हमरा सो झुरा मत एगो झलवा बदल छाप छेछड़ा बाबू अच्छा गौनाई बिगाड़ दियो तुरंत ज्यादा बात ना तो हमर इहवा सब लोग हमनी से जानकार बा तू लोग मत बोलो बाबू ठीक कहता नहीं चाचा चाचा ठीक कहता नहीं तू लोग तनी कम बोलो हमारा ए मलिका और रहुआ सबसे पूछता नहीं बैठो अस्थिर हम कहनी है कि गणेश भगवान के परशुराम की फरसा चलैनी तो एगो दांत कट गइल एन को नहीं है तो एगो दांत कट जाए के प्रमाण बा उखड़ जाए के प्रमाण नहीं है तो जब एगो दांत कट गइल तो कटला के मतलब कि अंगुरी कट गइल तो कुछ रह गइल तो रह गइल तो माने 1.5 दंत काहे ना लिखाइल कि 1 दंत लिखाइल आ इहो बात कहनी है कि 1 दंत लिखाइल तो कुछ विचार करके लिख लेबा तो सही भी लिख लेबा तो कारण का रहे कि 1.5 दंत ना लिख के 1 दंत लिखलस भाई 2 गो आंख हमनी के चाचा जी बानू अगर एगो आंखवा से तनी मनी लौके आ एगो से पूरा लौके तो लोग जान देनी का कहेला तनी देव होवे तनी देव तकेला अगर यही में एगो दांतवा साफा फूट जाए तो लोग का कही एगो आंखवा ओकर साफा खत्म बा का चाचा गलती नहीं किनो कहो अगर तू बताओ तो बताओ एक बेर और समझ देता नहीं आना तो हमारे से 5000 के हराबाजी रखो हम बताई कि आखिर 1.5 दंत काहे ना लिखाइल आ 1 दंत लिखाइल तो काहे लिखाइल काहे कदू एगो कदू कट गो रहतो ओकर एगो साफा गिनती ना होला ना ऐसे ना ओमे कुछ अपन दिमाग लगाओ तेरा बस के बात नहीं है एगो हनुमान जी के बात रखनी है कि बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेश विकार विकार तो विद्या के दाता प्रमाण मिलता कि हनुमान जी है अब विद्या के दाता सरस्वती मैया भी है लेकिन मालकिन के बनावल गइल आ इनका के काहे ना बनावल गइल एमे का दिक्कत रहे का कमी बेसी रहे ना मिलल हो ना मिलल हो ना जी एगो और बात ये अपना से बना के कहल हन का दू कि एगो ओहू समय में दांत तुखर रहे ई हम आज सुनने हां कदू गणेश जी रामायण लिखत रहले नु त कदू एगो दतिया कदू उखाड़ के लगले लिखे कौन गणेश जी रामायण लिखत रहले आखिर कौन तार लिखलो बात बोलला होई गरी लिखने गणेश जी रामायण ना लिखत रहे महाभारत लिखत रहे तो वेद व्यास जी कहनी कि हम बोलत नहीं तो गणेश भगवान कहनी कि तो हम लिखत नहीं आ लोगनी लिखे व्यास जी लोगनी बोले लिखत में जवाब जब खत्म हो गेले अपन दांतवा उखाड़ के ई प्रमाणित बात बा तो ई कहतर कि रामायण लिखत रहनी आखिर क्यों तने हमरा के बताइयो कि रामायण लिखत रहनी तो कौन रामायण लिखत रहनी भाई ए मलिका आ एगो और बात कहलो हम
कि गंगा जी के सगर जी के तू लेके आवत रहले शंकर जी बबुआ बहुत तरह में लड़कपन बाबे अभी लड़कपन बा लड़का बाड़े का हम अपने मन से लिख देनी हो वही करके अभी नहीं क्यों लिखो देखाई वीडियो तारा गावत समय में तू ही कहल कि सगर दी तुम लिखले बने अभी सगर जी अब देखे तो लोग के याद होई तब तू काका बोल देले पर सब लोग याद रखले बा बाकी तू बोलले पर तो हम वही गरी लिखले बनी कहता वो डायरी देखा दू चार हम बोला के हम अपना मन से ना लिखले बोललो तौने लिखनी है तया मलिकार भागीरथ गंगा जी के लेके आज पृथ्वी पे आइले हां तो ये बात के कहतर कि सगर जी लेके आइले कौन बात को काटे आ देखियो वही कितना शब्द बानी बोलना हो चाहे हम कुछुओ को होता नहीं तो तू उठियो तो कुछुओ कही हो तो वही कहतर तनी ध्यान दी छोट कहल गई बा कहेला बूढ़ पुराने कहले बा कि ना केंगो दु बरबती अवल एकरे सामने गावत हमरे से गावत रह तो ब्राह्मण से गावत तो ब्राह्मण लेके तरह के अन्न सन न बोली है आ तू कहत कि होई से ना हो से अन्न सन लागे बो वही अन्ना तो गौनई में हमारा से फुआ सरवा कौन जन्मल बरे हमारा से अरे तो ना वक्त मत बोला बोलू से गौनई बिगाड़ दे मस्ती रहलो ना तो रहे तो बबुआ अब आई तने को भजन इनकर बात नहीं काटत खाली कहले बंतना के जवाब दे दे हां जी तने तीन दा होगो हम कहम कि हमारे भैया बड़ भैया उदय भे के ने बने वाह तनी मंच पर आई सराक दे तो का अस्थिर बैठो तार पाड़ी आई तो बोलियो का बने उदय भैया तने आई ऐसे कि राउर स्वागत करी कोनो बात अरोरा माध्यम से ठीक बा आ देखी माली है कहता और पिताजी के अंतिम संस्कार के उपलक्ष्य में कार्यक्रम होता रंजीत बाबू हां जी जाय दो वो लोग के बोले दो तू मत बोलो छोड़ी यही जब यही में अंतर हो जाई वो लोग बोलिए तू ना बोल यही में अंतर हो जाए अब पाक से पाक तने ना धोआ आई आई राइट हां तनी ताली बजा दी सब लोग ताली बजा दी पैसों दे हो चली दे तो ठीक है बा चले हमरा आज के जकर्ता मलिकार उदय भैया के माध्यम से बहुत बहुत पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा तनी भजन के भाव रही बबुआ आ बोलू भैया तनी 2 मिनट 1 मिनट आ जाए ना 1 मिनट एक जल्दी टाइम ना लगी हमरा गावे में लेट ना हो जाए सराक दे आई जल्दी देखिए ये हमने के प्रेम हो ये रोज रोज तो मंच मिले ना लोग के सामने के रोग सबके स्वागत करो का जी आज मिलल बा अमित भैया भी खड़ा हो जाए देखे तो ई गोलू भैया का नाम